हाँ साढ़ू, जोहार ले गा। जोहार ले गा, जोहार ले। का बात हे साढ़ू, तोर आवाज म अब दम नइ लगत हे? अरे काला बताबे यार, बहुत बड़े दुख के बात हे। वाह, अतेक का दुख पर गे जी? बता रे भाई, बता। हमन सगा बने हन त काबर बने हन? सुख दुख ला बांटे बर बने हन। ले बता, बता। अरे, वो हमर घर नोनी रहिस ना? हाँ, हाँ। वो आन जात के टूरा सन भग गे यार। का? हव जी, हव। तेकरे सेती कहिथों साढ़ू, अपन लोग लइका ला ना बने चमका के रखना चाहिए। जब तक लोग लइका ला चमका के नहीं रखबे ना, तब तक नहीं बने। हमर घर टूरा ल देखे हस? वो ह कोनो टूरी ला कॉल तो का, मैसेज घलो नहीं करे। हमर लइका ह तो गाय हरे गा, गाय। अब्बड़ साफ सुथरा हे। ओखरो उमर हो गे साढ़ू, जल्दी से बिहाव करवा दो, नहीं तहू मन ला पछताय ल पड़ जही। ओकरे बर तो तोला फोन लगाए हंव जी। तुम्हर कोती कोनो बढ़िया कस टूरी टानकी होही तब बता। हमर कोती हवे ना साढ़ू, हवे। तब चल ठीक हे फेर, एक दू दिन में टूरा ल धर के पहुंचत हों मैं ह। ले आओ। ठीक हे? हाँ। चल ठीक। अब जाके टूरा ल बता देथंव कि ओकर बर एक दू दिन में टूरी खोजे ल जाबो। सुन तो रे बेटा। साले कुत्ता हरामजादा, तोला हमन अच्छा होही कहत रहेन, अतका तारीफ करत रहेन तोर, अउ तें अइसने करत हस। साले गांव में मोर कतका इज्जत हे रे, गांव के मन जानही त मोर तो इज्जत के अइसी के तइसी हो जही। ला मोबाइल ले दे साले, मोबाइल नइ रही ना, कामा गोठियाबे देखथंव। अउ हाँ, चुपचाप तैयार होके रहा, आज तोर बर लड़की देखे बर जाबो। हमन तो सोचे रहे हन कि 2 से 4 दिन के बाद जाबो कहिके, लेकिन तोर करतूत ला देख के नहीं, आजे जाए ला पड़ही। चुपचाप तैयार होके रहा। बाबू। अगर मैं शादी करहूं त ओकरे संग करहूं, नहीं तो शादीच नहीं करंव। चुपचाप शादी करना है, मतलब करना है। दिमाग खराब मत कर, नहीं तो इही मेर गोड़ हाथ ला तोड़ के बैठार दूं। चुपचाप तैयार होके रहा। बाबू, मैं टूरी बिगर नहीं रह सकूं बाबू। टूरी से मैं भक्कम प्यार करथों बाबू। अगर ते ओखर से मोर शादी नहीं करवाबे ना बाबू, तो मैं मर जाहूं। हे भगवान, अब मैं काय करूं? ये साले टूरा ला तो टूरी लव हो गे हे, अब ओकर संग बिहाव नहीं होही त मर जाहूं कहत हे। अउ हमर एके झन लइका, ये साले मर जही त हमर बुढ़ापा के सहारा कोन रही? अबे, टूरी ह जात सगा हरे धुन नोहे रे? हव, हमरे जात सगा हरे गा। त अउ का के टेंशन हे बे? साले जात सगा नहीं रहितिस तब रहिस टेंशन। ते टेंशन मत ले बेटा, चल तैयार हो, हमन दूसरा करा जाबो कहत रहेन ना, आज उही टूरी घर जाबो, ठीक हे? ला 10 5 चिल्हर होही तो, मंगइया हे। अरे नहीं जी, हमन मंगइया नो हरन। त कोन हरो? हमन ह लड़की देखइया हरन। हाँ, ले त जाओ गाँव डहन देखहू। हेलो, हेलो, ए सर, हेलो, भैया, हेलो। फेर का होगे जी तुमन ला? अरे, हमन ह आपके लड़की ला देखे आए हन जी। अच्छा, तो कहूँचो के देवता हरे? मतलब, हमन ह बिहाव करे बर देखे आए हन गा। अच्छा, तो वइसने नहीं कहो जी, आओ ना, आओ अंदर आओ, अंदर कोती बैठो। चल, आओ, चल, आओ, चल। आओ, आओ। ले आओ, आओ, बैठो, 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 बैठो। त बताओ सगा, कइसे आना होइस गा? कइसे आना होइस मतलब? तोर बेटी संग मोर बेटा के बिहाव करे बर आए हन जी। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो वइसे का काम करथे तोर बाबू ह? हाँ, प्यार करथे जी, प्यार। काकर संग? तोर बेटी संग जी। वो तो हमू मन करथन। वइसे नहीं जी, मोर कहे के मतलब, मोर बेटा अउ तोर बेटी एक दूसरा से प्यार करथे। वाह, त हमन, हमर बेटी, हमू मन एक दूसरा से प्यार करथन। अरे, ए मन ह एक दूसरा से प्यार करथे, त एकर बिहाव करवाना हे जी। वाह, त प्यार करथे, ओखर मतलब हमन शादी करवा देबो? अइसन में तो ओखर ले जादा हमन अपन बेटी सन प्यार करथन, त ओखर मतलब कइसे हमन शादी कर लेबो जी? त कोन ह करथे बिहाव? अरे देख भई, अभी प्यार करत हे, अउ बिहाव के बाद ये प्यार ह खतम हो जही, उहू का मतलब के? हाँ, त चल ले, मान के चल, ए मन ह प्यार नइ करे, अब तो हो सकथे ना एकर बिहाव। वाह, त जे आदमी अभी प्यार नइ कर सके, ओह बिहाव के बाद काला प्यार करही? कइसे आदमी रे, सारा पूरा दिमाग खराब करके रख डरिस। त तुंहर कतेकन खेत खार हे जी? वइसे तो खेत खार हमर घर जादा कन नइ हे जी। अच्छा, त बिहाव के बाद हमर बेटी ला बनी कमाए लगही? अरे नइ लगे जी, हमर घर कोनो ला कमाए नइ लगे। वाह, त घर में बइठे बइठे काखर जिंदगी चल जाथे? कमाही नहीं त काला खाही? अच्छा, ये बता, ए टूरा ह गुटखा माखुर खाथे धुन नहीं? नइ खाय जी, हमर बेटा तो अब्बड़ साफ सुथरा हे। गुटखा नइ खाय? नहीं जी, बिल्कुल नइ खाय। मतलब तुंहर घर पइसा के घलो कमी हे, तभे तो टूरा ह गुटखा नइ खाय। खाथे, लेकिन कभू कभार। अच्छा, त गुटखा खाथे मतलब दारू भी पियत होही। मोला तो ए टूरा ऊपर पहिली ले डाउट रहिस, साले ह मंदहा हे कहिके। अरे नहीं गा, हमर बेटा तो बिल्कुल दारू पीबेच नहीं करे, आज तक हाथ नहीं लगा हे। अच्छा, त जे आदमी ह दारू नहीं पियन सके, ते हमर बेटी ला काय पालही जी? कतना में मिलथे दारू ह? 80 रुपया, 80 रुपया में मिलथे दारू ह। अउ जेन 80 रुपया के दारू नहीं पी सके, ते मन हमर बेटी ला का पाल सकही? नहीं, पीथे, फेर कभू कभार थोड़ा बहुत मार लेथे। का? दारू पीथे? दारू पीथे एहा? मतलब एहा तो शादी के बाद भी दारू पीही। अउ मोर बेटी संग झगड़ा लड़ही, ओला मारही पीटही। अब तो शादी होई नहीं सके। नो, नेवर, इम्पॉसिबल। ले गा, चाय पानी पी लो, ओकर बाद गोठियात हो तुम। ते ह का शादी ला कैंसिल करथस रे साले? ये शादी ला तो मैं ह कैंसिल करत हूँ। चल रे, घर चल। नहीं जाऊँ बाबू, मैं नहीं जाऊँ। मैं ओकरे संग बिहाव करूँ, मैं नहीं जाऊँ। चल साले, चुपचाप यहाँ नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। मैं ओकर संग प्यार करथों बाबू, मैं बिहाव करूँ, मैं नहीं जाऊँ। साला तो कुछ समझ आथे दुनिया रे। ये डबल क्रॉस होवत रे साले, चल चुपचाप। ते नहीं जाना बाबू, प्यार तो प्यार होथे बाबू, मैं ओकरे संग। नहीं जाऊँ बाबू। नहीं जाऊँ बाबू। कइसे मया के बंधना मा तैं मोला बांध डारे। काबर पीरित के छंदना मा तैं मोला छांद डारे। कइसे मया के बंधना मा।